जी बाबू? तोला पूछथों, का अइसे दुख पड़ गे, का तोला अइसे दुख परिस? तेमे ते भरभर भरभर दोकही मन बरोबर रोवत हस। कोन तोला लाल आंखी देखाइस? कोन तोला अइसे करिस? लता की बाबू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। लता की बाबू। तुलसी के माँ। हाँ। आज तोला पूछथों, जो लइका मन ला छोड़ के तोर भरोसा गेंव, का अइसे कमी पड़िस तेमे ते आज गदगद गदगद होत हस? अरे घर के नारी ला दिमाग होना चाहिए, घर के नारी ला मालूम होना चाहिए, पति परमेश्वर होथे, पति चारों धाम होथे। अरे देश दुनिया घूम के आथे, एक लोटा सुंदर पानी ला धर के आते, नमन भजन ला कर लेते, का दुख परिस, का सुख परिस, तन भर के गोठिया के जी भर के तैं रो लेते। लता की बाबू। हाँ। आज एक बस्ती में मोला कोनो अंगरी नहीं दिखाइस, न कोनो लाल आंखी देखाय हे लता के बाबू। हाँ। मैं बात ला पतियाहूँ, बोलहूँ त तुमन नहीं पतियाहू लता के बाबू। अरे का बात हे बताबे तब, नहीं पतियाहूँ, नहीं पतियाहूँ, नहीं पतियाहूँ। लता के बाबू। हाँ। आज तुमन 10,000 पैसा दे रहे हो लता के बाबू। हाँ। ओला तुलसी ह चोरा लिस। चोरी कर लिस। मार पीट के मार चल दिस लता के बाबू। धिक्कार हे। ओ, अरे ते किथस मोर तुलसी बेटा तोला मार दिस। मोर तुलसी बेटा 10,000 रुपया ला चोरी कर दिस। त नाज हे मोर तुलसी बेटा के ऊपर, विश्वास हे मोर तुलसी बेटा के ऊपर कि अइसे गलत काम मोर तुलसी बेटा नहीं करे। पर ये बता तुलसी के माँ, हाँ। अरे मोर तुलसी बेटा हे कहाँ? उही दे गली डहर निकले लता के बाबू। ठीक हे तुलसी के माँ, मैं जात हों खोज के ले आत हों। बेटा तुलसी, बेटा तुलसी। बाबूजी। देख बेटा। हाँ। तैं कइसे एकर आके बइठे रे? बाबूजी। हाँ। मैं घर ले निकले हूँ ना बाबूजी। अच्छा। तो चलत रहे हूँ तो छाँव में नहीं बाबूजी। हाँ। बैठ गया हूँ बाबूजी। देख तो बेटा, हाँ, तैं जानथस, तैं तो मोर आँखी के तारा, कलेजा के टुकड़ा, जब तक हिरदय में नहीं लगाहूँ, मोर आत्मा नहीं माने रे तुलसी। हाँ बाबूजी। चल बेटा। हाँ। चल घर डहर। चल बाबूजी। ए तुलसी के माँ। हाँ लता के बाबू। मोर तुलसी बेटा आगे। आई आगे। हाँ। ए बता तुलसी के माँ। हाँ। तैं ओतका बेर जोन बात बोले 10,000 रुपया, तोर बात सत्य हे वो? हाँ लता के बाबू। ते जेन बात बोले तोर बात सत्य हे? हाँ लता के बाबू। पति परमेश्वर होथे, पति भगवान होथे, पति ही ब्रह्मा, पति ही विष्णु, पति ही चारों धाम होथे। तैं अपन पति सुहाग के कसम खा के कहत हस भाई के 10,000 रुपया मोर तुलसी बेटा चोरी कर लिस। ले देखो तो भांची, आय भले किरिया नहीं खवाय रिहिसे, आज ये अंधरा के नाव लेके मोला किरिया खवावत। तुम्हला मोर बात पे विश्वास नहीं हे? कोन किथे तोर बात में विश्वास नहीं हे कहिके? अरे तोला आधांग के अर्धांगिनी बना के, पांच झन में जाके साक्षी मान के तोला चूड़ी पहना के, मांग के सेंदूर भर के आज मैं तोला लाय हों भाई। अरे तोर प्रति भी मोला विश्वास हे, पर तैं सुहाग के कसम खा के कहा। आई, मोला अपन सुहाग के कसम हे लता के बाबू। बस, बस, बस। वाह भाई, मान गयो। वास्तव में सती सावित्री पार्वती नारी तैं हस। तुलसी के माँ। हाँ, लता के लता बाबू। के माँ। हाँ। तैं अपन नारी धर्म के कसम खा के कहा, हाँ, के मोर तुलसी बेटा तोला मार घलोक दिस। आई, ले देखा तो भैया, आय, माई लोगन मन गोठियाथे त अब्बड़ गोठ, अतना मारी तभो नहीं पतियावत गा। तुमन ला अतना ही विश्वास नहीं हे लता के बाबू। कोन किथे? मैं दाई माई के सामने में कहत हों, मोला अपन नारी धर्म के कसम हे लता के बाबू। बस, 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 जय नारी अपन नारी धर्म के कसम खा गे। अरे नारी मन के लिए अउ का हे, समझ गयो भाई, तोर बात में विश्वास हे। तैं घर डहर चल। बेटा तुलसी। हाँ बाबूजी। देख बेटा। हाँ। आज तैं सदा दिन तेहा हाँ बाबू। बाबूजी के सामने सच बोले। हाँ। तो आज वही सत्य बात ला तोला बोलना हे बेटा। हाँ बाबूजी। कि हमर घर के 10,000 रुपया ला कोन चोरी करिस? बाबूजी। हाँ। पैसा ला मैं का करहूँ बाबूजी? देख बेटा। हाँ बाबूजी। समय पड़े में भूल के कोई टोच खुजा के टमड़ के कोई हेर डरे होबे, ते बाबूजी ला बता दे। बाबूजी, हाँ। मोर हर चीज बचपन से पूरा करते ते आथस बाबूजी। सही बात हे। मोला जे चीज के जरूरत पड़थे बाबूजी, मोर बर कपड़ा ला देबे बाबूजी। बाबूजी, मैं एदे ल खाहूँ बाबूजी। बाबूजी, हाँ। पैसा कौड़ी के बारे में कुछ नहीं जानों बाबूजी। ते नहीं जानस? हाँ बाबूजी। खैर, कोई बात नहीं। अरे, 10,000 रुपया ला कोन कहे संगवारी हो? एक औलाद के लिए लोग, अरे, लाखों करोड़ों संपत्ति ला बर्बाद कर देथे। अरे, तैं तो मोर हीरा जइसे बेटा, मैं 10,000 पैसा के पीछे नहीं जांव रे मोर हीरा। हाँ बाबूजी। पर ये बता तुलसी, हाँ। तैं अपन माँ के ऊपर हाथ भी उठा दे। नहीं। तुलसी, धिक्कार हे तोर जइसे औलाद ला, कुरिया भर पानी में डूब। अरे उठ, उठ, एक मिनट, उठ, उठ। अरे मैं तो तोला जानत रहेंव कि आज ए दुनिया वाले का कही, ए लोग मोला का कही, एक माँ ला माँ नहीं समझी, माँ के मत मर जा रे, हरामखोर। आज तैं मोला दुनिया में गिरा दे। वाह बाबूजी, वाह। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। अरे, तोर बाबूजी आगे, बड़ा बाबूजी कहने वाला। वाह रे बाबू कहइया। मैं बाबू हाथ नहीं उठाओं बाबूजी। बाबू, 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 बाबू। हाँ बाबूजी। अरे मर गे तोर बाबू। हाँ बाबूजी। बाबूजी, मैं तो माँ के ममता अउ माँ के दुलार चाहत रहेंव। वही माँ के ममता खातिर भाई, वही माँ के दुलार। अइसे तुलसी बेटा का गलती करे जेकर ऊपर तैं आज हाथ उठाए जात हस? आगे बड़ा भैया, भैया, भैया कहइया। अरे पूछ अपन बेटा ला। भैया, मैं तुलसी बेटा ला का पूछूं? मैं तोला पूछत हंव। तैं मोला पूछत त सुन। एक दिन तोर सामने माँ के ममता खातिर गिड़गिड़ा के रोइस। ये तो मोर बीच के बात हे भैया। का गलती करेंव? आज वही माँ के ममता ला के झोली में डालेंव, वो माँ ला माँ नहीं समझे, माँ के ऊपर। नहीं भैया, तुलसी बेटा एक छोटे से बच्चे के ऊपर हाथ उठाही, अपन माँ के ऊपर हाथ उठाही, जेन ह माँ के ममता, माँ के दुलार बर तरसथे, वो बच्चा कभी हाथ नहीं उठा सके भैया। वाह भाई वाह, अरे भाई होना तो तोर जइसे, आज ओला छोड़ के तैं मोला समझाथस। हाँ भैया, मैं तोला समझात हंव। अरे जा, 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 जा। वाह भैया। तोर घर के पार ला बांध। तैं तो नारी के वश में आके अपन मति ला खो चुके हस। हाँ, हाँ। नारी, नारी मत कहो, अरे नारी, नारी मत कहो, नारी नरक की खान, और नारी से नर होत है और ये ध्रुव प्रहलाद समान। अरे शिक्षा देने वाला रामायण पोथी पढ़इया, तोर घर के पार ला बांध, कोन होथस मोला तैं समझाने वाला? ठीक है, मैं जात हंव, लेकिन जाए के पहले एक बात अउ याद रखबे भैया, कैकई भी एक नारी हे, जेन हर राजा भरत ला राजगद्दी दे के खातिर रामचंद्र जी ला 14 वर्ष के वनवास भेज दिस। राजा दशरथ तड़प तड़प के प्राण ला त्याग दिस। वो काम मत कर भैया, वो काम मत कर। का तैं मोला मर जाही कहिथस? अरे हट, थूकथों अइसन औलाद ला, अइसन औलाद थूकथों जेकर ले। ठीक है, जात हंव, लेकिन जाए के बाद ये पहली याद रखबे, अउ इही पुत्र के खातिर तैं एक दिन तरवा ला धर के रोबे, एक दिन तरवा ला धर के। ए, जा, जा, जा। आज के बाद तैं मर गे मोर लिए, मैं मर गे तोर लिए। अरे हरामखोर, आज छोटे से भाई, ये भाई आज मोला तोर नाम ले, अरे उठ, उठ, हरामखोर, तैं मोर नाम रो के डरवाथस। ये सामने से आज का जगह बना के रखे, का ममता बना के रखे, हरामखोर। अरे जे दिन तोर माँ मरिस, वो दिन तोला भाजी मुरकेट असन मुरकेट के वो गड्ढा में लेके तोला डाल दे रहितेंव। आज ये दुनिया ला मोला देखे के काबिल नहीं रहितिस। जा रे हरामखोर, कोई कुआं बावली में डूब के मर जा। नहीं बाबूजी, मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ बाबूजी? मोला राख ले ना बाबू, मोला राख ले बाबूजी। मैं जाऊँ तो जाऊँ ये दुनिया में कहाँ बाबूजी? लकड़ी जल कर कोयला बाबूजी। और कोयला आज तैं मोला घर ले तो निकाल दे बाबूजी। मैं आग ऐसी जली कि कोयला भई। ना छोड़, मोला बड़ा करे बाबूजी। आज बाबूजी, मैं इधर खाऊँ कहाँ ना बाबूजी, तैं लाज बाबूजी। बाबूजी, मैं इधर चीज ला पहिरूँ नहीं बाबूजी, तैं लाज बाबूजी। आज तैं मोला घर ले निकाल दे बाबूजी। मोरो करम हावे दगाबाज रे, रात दिन मोला करे। बाबूजी, मोर संग में रेंगात रहे बाबू। हे भगवान, हे माँ, आज ते तो गेस माँ। कागज होतिस। हे बाबूजी, आज ते तो मोला घर ले निकाल दे बाबूजी। आज मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ? मोर एक झन कका बाप हे, कका बाप घर जाहूँ, कम से कम मोला कका तो राख लिही। कका, ए कका, कका। तुलसी! बेटा, तैं तोर आरो ला लेके मोर घर के अंगना में आ गे तुलसी। लेकिन तोर बाबूजी नहीं सोरिया सकिस, बल्कि चले जाके अपन घर से महूँ ला धक्का मार के निकाल दिस रे तुलसी। आज तैं मोर घर के अंगना ला तैं खोजत हस रे मोर लाल। हाँ, कका, मोला तैं राख ले, कका। नहीं बेटा, नहीं तुलसी, आज मैं तोला यदि घर के अंगना में रखना चाहूँ तो तोर माँ बाप, वो तो पहली ही सोचही, ये सारी खेल के करइया हे तो कका बाप के ऊपर लांछन लगा के गली खोर में चारी निंदा ला करही तुलसी। मैं नहीं रख सकूँ बेटा, मैं नहीं रख सकूँ। नानचुन कोठा दे दे कका। नहीं तुलसी, तैं मोर घर के कोंटा ला जगह भी नहीं दे सकूँ बेटा। मैं यदि तोला घर के कोंटा में जगह दूहूँ त इही सोचही। उठ बेटा तुलसी, मैं वश हूँ रे, मैं नहीं रख सकूँ बेटा, मैं नहीं रख सकूँ। आज तोला ये घर के एक कोंटा का एक अन्न के दाना ला भी खिलाहूँ तो मोला बहुत बड़े पाप के बोझा ह लगही रे तुलसी। आज मोला एक पाप के घड़ा ला बोहाय के अपन घर से निकाल के देस, अउ तैं कथस आज मोला रख ले। बेटा तुलसी, अब मोला तोला घर से खाली हाथ बिदा ला दे के सिवाय मोर पास कोई रास्ता नहीं बचे रे तुलसी। लेकिन हाँ, ये घर से अब तोला खाली हाथ बिदा ला दे बर जात हूँ तुलसी, लेकिन जाए के पहली मोर तीन ठन वचन ला निभाए ला पड़ही रे मोर लाल। काका, मैं वचन ला नहीं पूरा कर सकूँ काका। बेटा तुलसी, पहली वचन तोला दे बर जात हूँ बेटा। ये तोर हाथ के सहारा हे, तोर लाठी हे तुलसी। जेन हे तोर रास्ता के देखइया हे, तोर पक्का चिन्हइया हे रे मोर लाल। नहीं काका। दूसरा वचन तैं सुन ले तुलसी। कहूँ अगर भूखा प्यासा लगही तुलसी, एक लोटा पानी पसेला मांग के जिंदगी ला जी लेबे, लेकिन कोनो कर जहर मोटर ला खा के या पानी मालूम जान ला दे के कोशिश तैं मत करबे रे। नहीं काका, काका, अइसन वचन मत दे ना गा, मैं पूरा नहीं कर सकूँ काका। अब एक तीसरा वचन तोला अउ दे बर जात हूँ तुलसी। जैसे मोर घर के अंगना में तुलसी के बिरवा हरा भरा अमर दिखाथे तुलसी, वैसे दुनिया में जाके तैं नाम ला अमर रखबे तुलसी। ए तोर कका बाप के वचन ला तैं निभा लेबे तुलसी। जा बेटा जा, गरीब कका के बाप ला तैं निभा लेबे तुलसी। जा रे जा तुलसी। वाह काका वाह, आज मोला संग में रेंगात रहेस काका, मोला पल पल में घुमात रहेस काका। आज काका, आज तैं मोला अकेला छोड़ देस काका। आज मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ काका? ए माँ। आज मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ काका? वाह काका। हे भगवान, आज मोर इतना करम फूट गे। भगवान। धर्म के मूल है और पाप मूल। अभिमान। तुलसी दया न छाड़िए, जब लग घट में प्राण। हे भगवान, आज मोर करम फूट गे भगवान। फूटा करम के फूटा दौना, अउ पेज गवा गे चारों कोना। हे माँ, आज मोला भगवान, ये माँ, आज देखेस माँ, आज मोला ते उठा के ले गे। भीख देहु धरती दयालु, अंधरा पसारे हाथ गा, अंजोर मोर सबर के करा। भीख देहु धरती दयालु, अंधरा पसारे हाथ गा, सबर के करा। हे भगवान, आज ये अभागा ला मोर गला सूखत भगवान, मोला कोनो पानी पिला दे भगवान। ये अभागा ला कोनो पानी पिला दे भगवान। पानी, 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 बोल, पानी दे भगवान। चलो दीदी, आज 16 गुरुवार के मोर तुलसी पूजा के आज आखिरी व्रत हे, समापन हे, त मंदिर जात हूँ। लेकिन आज मंदिर अइसे कुछ रास्ता सूना सूना काबर लगत हे? रोज तो मंदिर में आंव, लेकिन जांव, लेकिन कभी कोयल के आवाज, कभी चिरई चिरगुन के आवाज आय, लेकिन आज कइसे ये रास्ता सन्नाटा हे? लेकिन पर भी कोई अइसे आवाज अजनबी के लगत हे कि पानी, पानी करके। लेकिन अगर प्यासा हे, अगर प्यासे को पानी पिला देना कोई बुरी बात नहीं है। चलो, पानी पिला दे, पानी, मोला पानी पिला दे भगवान, मोला पानी दे दे भगवान, मोर गला सूखत हे, मोला पानी दे दे भगवान, पानी पिला दे, ये लगा, पानी पी लेते हैं। सुनत हस? ते कोन हरस वो? मेहा, हाँ? ई गांव के गरीबिन पूजा हरों। अउ सुनत हस, ते रस्ता में भटकत भटकत ते कइसे पड़े हस? पूजा। हाँ? मैं आत रहेंव ना। हाँ? मोला जम के पानी पियास लगिस पूजा। अइसे का? हाँ पूजा। हाँ। आज मैं ना पूजा, मैं दोनों आँख से अंधा हूँ पूजा। हे भगवान। आज ये, अबे तोर नाम हे ना एकदम सुंदर हे पूजा। अइसे का? मोर नाम ला जान रेस, लेकिन पर तोर नाम का हे तेला बता। मोर नाम ला केस? हाँ? मोर नाम तो तुलसी हे पूजा। वाह, कितना सुंदर, कितना प्यारा नाम हे तुलसी। सुनत हस तुलसी? हाँ। वही तुलसी मैया के मैं पूजा करे बर मंदिर जात हूँ। हाँ। लेकिन पर ते रास्ता में तो आँख से अंधा हूँ बोलथस, तो चल मैं तोर घर छोड़ देथों मैं। हाँ। पूजा। हाँ? मोर घर ला तो मैं देखे नहीं हूँ पूजा। अइसे का? हाँ पूजा। त एक काम कर, ते मोर साथ में मंदिर चल, पूजा करे बर। ठीक हे? चल पूजा। हाँ। जय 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 तुलसी महारानी, जय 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 तुलसी, जय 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 तुलसी महारानी, जय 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 तुलसी, जय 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 तुलसी महारानी, जय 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 तुलसी, जय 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 तुलसी महारानी, जय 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 तुलसी। सुनत हस तुलसी? हाँ। तें जा बइठ, मैं पूजा कर लेथों। ठीक हे? हाँ, पूजा। तहूँ मोर साथे पूजा कर ले, ठीक हे? हाँ। ये अगरबत्ती ला पकड़ ले, ठीक हे? हे तुलसी मैया, ये आज नेत्रहीन हे, ये तुलसी ह। अगर आज मोर श्रद्धा और भक्ति में अगर कोई होही, तो एकर नैन ला वापिस कर देबे मैया। आज मैं तोर द्वार में आ हूँ मैया, आज वही तोर से तोर विनती करत हूँ। आज ये दोनों नैन से निधन हे मैया। बोलो तुलसी मैया की जय। दर्शन दो तुलसी महारानी, दर्शन दो हे जग कल्याण। दर्शन दो तुलसी महारानी, दर्शन दो हे जग कल्याण। दर्शन दो तुलसी महारानी, दर्शन दो हे जग कल्याण। जय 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 तुलसी महारानी, जय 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 तुलसी, जय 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 तुलसी महारानी, जय जय बोलिए तुलसी मैया की। हे तुलसी मैया, आज तुलसी के नैन ला अगर वापिस नइ करबे, तो यही चौखट में अपन प्राण त्याग दूहूँ मैया। पूजा, ये पूजा, पूजा, ये पूजा, पूजा, मैं देख सकथों पूजा, पूजा, मैं तोला देख सकथों पूजा। हाँ पूजा, मैं दुनिया ला देख सकथों पूजा, मैं माता रानी ला घलोक देख सकथों पूजा। हाँ पूजा। ये तो माता रानी के कृपा हे तुलसी, ये तुलसी मैया के कृपा हे। आप प्रणाम कर ले तुलसी। हे तुलसी मैया, बोलो तुलसी मैया की जय। सुनत हस तुलसी? हाँ। लेकिन ये यहाँ रास्ता में पैसा कैसे पड़े हे? पूजा। हाँ? ए मोला कोई दान दे रिहिस तइसे लगथे पूजा। अइसे का? हाँ। सुनत हस तुलसी? हाँ। त एला मैं मंदिर में चढ़ा देथों तुलसी। हाँ पूजा, एला मंदिर में दान कर देथन, हाँ। चढ़ा देथन। सुना। भवसागर में बल विद्या के, अजब भरे हे लहरा। ओ माने जीव जंतु ला, को माने पतरा, को माने पतरा। सुनत हस तुलसी? हाँ पूजा। ते तो अपन घर ला नहीं देखे, त चल एक काम कर, मोर घर ते चल मोर साथ। चल ठीक हे पूजा। ठीक हे? ले चल, हाँ। चल। कोई लूटत हे, कोई बांटत हे। कोई लूटत हे, कोई बांटत हे। बांट बांट बता, मोर दुनिया, मोर दुनिया करे कमाल। हे राम, हे राम, हे राम, मोर दुनिया, मोर दुनिया करे कमाल। कोई लूटत हे, कोई बांटत हे। कोई लूटत हे, कोई बांटत हे। बांट बांट बता, दुनिया, दुनिया करे कमाल। हे राम, हे राम, हे राम, दुनिया, दुनिया करे कमाल। ये तो मोर भैया तुलसी बरोबर आवाज लगथे। भैया तुलसी। अरे लता, ये लता। हाँ भैया। लता, ते कब आ गेस बहिनी? मैं तो ममा घर ले आ जाथों भैया। लता, आज मैं तोला देख सकत हों लता, आज मैं दुनिया ला देख सकत हों लता। हाँ भैया। आज बिचारी अगर पूजा श्रद्धा भक्ति नहीं करतिस ना तुलसी महारानी के, तो आज मैं दुनिया ला नहीं देख सकतेंव लता। हाँ भैया। पूजा, ये मोर बहिनी लता हे। अइसे का? हाँ। चल ठीक हे तुलसी, चलो लता। हाँ, चल चल भैया, कका घर जाबो लता। हाँ भैया, है ना? चल, चल। कका घर। को बगराए पीरे पीरा, कोहा पीरा हर लेवे, कोहा पीरा हर लेवे, को बनाए, को बिगाड़े, को खड़े खड़े जग लेवे, को खड़े खड़े जग लेवे, कोन बात बात बजाए, कोन बात बात बजाए, समझे ना। कका घर आ गेन भैया। कका घर आ गेन? हाँ। ए कका, कहाँ हस कका? बेटा तुलसी, कका। मैं तो अपन घर से तो खाली हाथ पिता ला दे के तीन वचन पालन करे बर कहे रहेंव रे मोर लाल। हाँ, आज वो कका। तीनों वचन ला पालन करके घर के अंगना, घर के चिराग, घर के दिया ला तैं बुझे ले बचा लेस बेटा। अइसे कोन नारी, अइसे कोन शक्ति बेटा, जेकर आज हम पूजा ला कर सकन रे मोर लाल। हाँ, ते सही कहत हस कका। आज मैं देख सकत हों कका, आज मैं तोला देख सकत हों कका। आज बिचारी ये पूजा अगर तुलसी महारानी के श्रद्धा भक्ति नहीं करतिस कका, हाँ, तो आज बेटा। ये मैं दोनों नयन से वापस नहीं देख सकतेंव कका। कका, पाँव पर ले पूजा। पाँव परत हों कका। धन्य हे पूजा तोर भक्ति ला, धन्य हे माँ के शक्ति ला। लेकिन तैं बेटी लता, आज ते अपन भाई ला बीच मझधार में छोड़ के ते कहाँ चले गे रहे रात में? मैं अपन ममा घर चल दे रहेंव काका। ओहो, सुनत हस, चल कतका दूरिहा के रस्ता सफर तय करके आत हो, चलो घर डहान चलो। चल काका। चलो बेटा। काका। चलो। ए दे लता के माँ, आज कतेक सुंदर हमर घर ह लगत हे वो। अब्बड़ सुंदर लगत हे लता अरे के बाबू। कांटा घर से आज घर के मारपीट के निकाल दे, वो जगह के शोभा बढ़ जाथे। आज उसी प्रकार के हमर घर में बड़ा सुंदर अकन ले लगत हे। हाँ, लता के बाबू। मैं ये दे तरिया ले नहा के आत हों तालाब ले, हाँ। ते सुंदर चाय बना के रखबे। हाँ। ये दे 7000 रुपया मैं वहाँ ले वापस बचा के ला हों, एला ते संभाल के रखबे। हाँ, पैसा बचा के ला डरे लता के बाबू। हाँ, मैं जात हों। चलो दादा। जय राम बाबा, जय राम दादा हो। का करों जी, मैं दीदी ले कहे रहेंव का बुता होइस के नहीं होइस, जा कहिके आरो लेथों। दीदी देखत होही, भाटो देखत होही। दीदी देखत होही, भाटो देखत होही। दीदी देखत होही, भाटो देखत होही, भाटो देखत होही। काबर नइ देखही मैं? अउ लोटिया में पानी धर के, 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 लोटिया में पानी धर के। हाँ, काबर हाथ भांची हो? ए दीदी। आई, चल दाई, हमर भाई कस आरो लगत हो, हमर भाई अउ आहे तइसे लगथे। आई, झंगलू। ओए दीदी। ये ले पानी का। ए दीदी वो। आ लोटिया में पानी धर के दीदी। आई। ये हाँ, कैसे हो गए ना? एला कहे दीदी। हाँ। का करबे दीदी, झन पूछवा। काबर गा? हे मोला लाज लागथे। मारे जी, ए बार भाई, अब बहिनी नंगा, कैसे नहीं पूछू का तो? करबे दीदी? हाँ। ये दे हू देवता पहुँचे वो। हाँ गा। जाड़ सीत हे दीदी। अब्बड़ जाड़ सीत करत गा। जाड़ के मारे नींद नहीं परी दीदी। हाँ गा। मैं चंडाल बर दखिया खटिया जेठाएंव दीदी। आई। ढेकी कुरिया में वो। हाँ। अउ गोरसी भर सेना भरेंव दीदी। आई बने करेस गा। आगी ल डारेंव दीदी गोरसी में। हाँ। अउ खटिया पेंदी लगाएंव दीदी। कुन कुन, कुन कुन नींद ह पर गे दीदी। आई। रोगहा ह बबक गे, हाँ। अउ मोर मारी ह जर। का करबे आगी भभक गे, हाँ। मोला पता नहीं चलिस दीदी। जी हाँ, बाचिस भाई। जी बाचिस वो। हाँ गा। लटपट में बाचिस दीदी। हाँ गा। बने बने। हाँ, बने बने। कस दीदी, जब भी आथों तो भांटो सुन्ना सुन्ना घर लागथे वो। तोर भांटो गोठ ला केहेस गा। हो दीदी। तोर भांटो किथे। हाँ। लता के माँ, ते सुंदर अकन कड़ी मीठी चाय बना के रख। मैं तरिया ले नहा के आवत हूँ किस गा। भांटो आगे हे? हाँ, या। आगे गा, बने हे, बने हे। नहाए खोल गे हे बेचारा हा। हाँ, नहाए बर गे हे। ए दीदी। हाँ। दीदी वो। काय गा? ते पैसा दे रहे थे दीदी। हाँ। 10,000 वो। आई, देत रहे हो का? चल गा, नहा डरे हो, घर डहर चलो। काबर? अरे भाई, चाय कड़ी मीठी बना के रखबे के हमर इहाँ लता के माँ ला। अउ ये भांटा अब्बड़ चिल्लाथे ला, तीन चार कप पिया हूँ मैं। हो। चलो, चलो, घर डहर चल के देखना चाहिए। ये तो पैसा धर के गेंव दीदी। हाँ का? अभी तोर गाँव मड़ई मनात रहे दीदी वो। हाँ, अब्बड़ गा। वो नरवा कर गेंव दीदी। हाँ। पुलिया कर वो। हाँ। नौजवान साथी मन बैठे रहे वो। अब्बड़ पिए, ये खोए, हाँ। बैठे ही तोर रहा तो, रहा तो। ये तो हमर सारा सरपंच कस लगत हे। हैं? अउ ये ह काय अपन दीदी सन पियइया खवइया, पियइया खवइया किथे। अउ सोझे जाहूं त बात गड़बड़ हे संगवारी हो। ओकर ले भैंसा कोठा डहर जाथों, अउ एक ठन खिड़की ल खोल के देखत रहिथों का किथे तेला। ये दीदी। चलो। काय गा? जाके देखे वो। हाँ। कैसे करथे चंडाल मन के दीदी? आई। वहाँ काट पट्टी खेलाथे, काट पट्टी वो। हाँ, पैसा वाले दीदी। हाँ। ताश वाला। हाँ। महूँ लगाएंव दीदी। मोरो जेब हा भरे भरे हे दादा। हाँ। 10 के 20 बन जाही अइसे दीदी, किस्मत में आदमी हो। जमथे भाई, बने करेस गा। लगाए दीदी 7000 ला दीदी। आई बा, 7000 ला लगाए। 7000 ला इकट्ठा लगाए दीदी। हाँ। पैसा हार गेंव वो। हार गेंव दीदी। मैं हा जीतिस होही किथों त। का करबे दीदी, लालच के घर खाली कथे वो। हाँ गा। 3000 बचिस दीदी। हाँ। ओ लेकर वहाँ कोचिया ल दे हंव। आई बने करे भाई। मोला 7000 रुपया अउ चाहिए दीदी। अउ चाहिए गा? हो दीदी। ओ दारी के बात ला बना डरे हों गा, अब ए दारी के बात ला कैसे बनाहूं? फिकर मत कर दीदी। हाँ। झंगलू सरपंच रहत ले। आई तो रहत ले मोला का फिकर गा? तब दीदी। हाँ। हे ले, पैसा दे दीदी, अभी तरिया गे दीदी। हाँ। ला, ला मोर बहिनी। बने रे, भैंसा कोठा बने हे। मोला तरिया गे हे किथे, मैं भैंसा कोठा ल निशानी जमाहूं। ए दारी काले चुप धरबे अउ सोझे जाबे घर डहर। ए दारी जाहूं दीदी, नहीं खेलंव। हाँ। लालच में नहीं खेलंव दीदी। कैसे करबे दीदी? हाँ। अउ भांटो के तरिया गे हो? आई तोर भांटो तो इस करके तरिया गे हे गा। ये तरिया गे हे? हाँ। तो मैं हाथी जाबो दीदी और कट्टा हो। सीधा जाबे। हम सीधा जाबो दीदी, हाँ। कांटा खूंटी हम जाबो दीदी। अरे वो कल चल दादा, वहाँ डहर के रास्ता धर, तू ही दुबट्टा में रहूं। हो, थुआ थाम ना लुही डहर करके आहूं। ले देख दीदी, खा डहर। ले, ले ही दुपट्टा डहर रहे रे थो में। अरे पहली सुमरनी गणपति महाराज, अउ भांटो ल झनी पहुंचा दे महाराज। कहाँ पहुंचाही गा? पहली सुमरनी गणपति महाराज, गणपति महाराज। पहली सुमरनी गणपति महाराज, भांटो ल झन पहुंचा दे महाराज। जय हो गणपति महाराज। भांटो ल झन अबरा। करनी ल अपन करत हे, गणेश भगवान ल साक्षी मानत हे। वाह रे लंबोदर भगवान। ओहो। काबर से बेईमानी करो भैया हो? बीच रास्ता में पथरा गड़िया दे हो जी। ले, अरे आँखी वाले मन आजकल ज्यादा अंधरा होथे। मोला पथरा हे किथे हे। एकरे सेती जतका आँखी वाले मन झपात हे, मरत हे। रात दिन आवत हे कि गड़िया हे चंडाल मन। या, भांटो ले पथरा हे कहात हे। तोर आँखी कान घलोक नहीं दिखे रे, बटन हे का रे? ए भांटो, पाँव परत हों जी। खुशी रह। वाह। कस रे? ये थुथु मुथु कैसे हो गए रे? वाह। अरे ये संभाल के रखे ला। हाँ। ये कैसे थुथु मुथु हो गए? किधर है? एला के भांटो? ए, संभाल के रख। लोग लइका मन देख के डर्रा जाही। हैं? का करे भांटो? वाह, भांटा मन मारे हंसत हे। हैं, गुरु हे। का करे भांटो, बहुत शौक लागे जी। हैं? टूर घूमे गेंव भांटो। कहाँ, कहाँ गे, जल्दी बता। वृंदावन गेंव भांटो। अच्छा। मथुरा गेंव भांटो। हाँ, हाँ। काशीपुरी गेंव भांटो। ओहो। घुमात घुमात जगन्नाथ पहुंच गेंव भांटो। अच्छा। जगन्नाथ में नर नारी मन दाई ददा मन पैसा कौड़ी चढ़ात रहे भांटो। हाँ, तब? महूं टमरेंव भांटो खीसा ला। हाँ। लाली से दाम नहीं रहे भांटो। अच्छा। ओतकी मोर दिमाग खराब हो गे भांटो। तब? चाक ले मारेंव भांटो। हाँ। अउ टरक देंव चढ़ा देंव। भांची भांचा के नाम से। नाम से पुण्य कर देंव भांटो। अइसने तान हूँ मन दान करही, अइसने चाक ले काट के। कहाँ दान कर सकथे हो? ये नहीं कहाथे रोगहा झपा गेंव टरक में, ते थुथु मुथु हो गे के। का करे भांटो, उसे ता है। अरे, घर डहर चल। का बात, घर डहर? सुरता हवे के नहीं हे? खाए पिए के। पहली बार आए रहेंव, तोला कहीं नहीं खवाए रहेंव। कहाँ नगन गे रहेंव? अभी खवाहूँ। हैं। ए गांव वाले मन घलो कहात रहिसे। एमन? बने खवाबे तोर सारा ल तहन हमू मन पारी पारी खवाबोन के। एमन कहात रहिसे। चल, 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 घर कोई बात नहीं। आओ। चल रे, चल रे, ते कुछ। ये दे, कतका सुंदर लगत हे। अरे, जतका जो घर लगथे जी। हैं? अब वो ये झंगलू के बहिनी। आई आगे लतक बाबू। आगे, आगे। वाह, ढेखरा बरोबर खड़े हस। आई। अतिथिगण ला पानी कांजी देबे के बस। हमर भाई आए वो, मैं देखते नहीं। नहीं, वो कोई दूसरा आए हे। ये दे पानी का। हाँ। दीदी। कमी मत होय। पानी ले। चल रे, गोड़ हाथ ला धो। दीदी, दीदी करत हस। घर में आहस त। ए दीदी। आई काय का? तुंहर बकरी के लिमो पेड़ हे नहीं हो? अरे तार चंडाली तो एला कदे कर पहुंचा रहे इसका। अरे का करबे दीदी, वो खेत खार हे का वो? अई, ओती त हमर पूरा पलाट हे गा। वाह, उही पाका भर गेंव दीदी। अई, त बने जक्कड़ बक्कड़ देखत। ए दीदी। अई का? मैं बखरी में जावत हंव दीदी। हाँ। ए लिमऊ पेड़ के लोटा मड़ाहूं त धर के ले आबे ते। हाँ, मार लसलस ले फरे गा लिमऊ। फरे, फरे रहन दे। मैं भारी कूद के भागहूं दीदी। हाँ भाई। जावत हंव। अरे, ओए। ते कहाँ जात हस रे? मैं कहाँ जाहूं भाटो? हाँ। कइसे मोर पेट हा मुरकेटत हे भाटो? हैं? गुटू मुटू, गुटू मुटू करत हे। ए, गुटू मुटू वाले घर डारा। लिमऊ पेड़ का जमाए रहिते हो। लिमऊ पेड़ में मत जमा, घर में सेप्टिक हे, हमर सरकार हा सब घरों घर सेप्टिक बना के रखे हे। तब? मोला लाज लगथे रे चिच्ची खोली में। ए दे। ओए। ते कहीं ल जानथस, तोर दीदी मोला खिसियाथे। का कहि देस ना, का कहि देस, हाँ। एक झन मोर भाई आए जाए ल छोड़ दे, मोला लड़थे भाई। दुनिया के मया हे। हाँ? मया मन कथे। आवो, आवो, मोर पार्वती सती अनसुईया। भाई, का हो गयो? देख, वो टूरा इतना मारे हे, 10,000 रुपया ल चोरी कर दिस, कतका मारे हे, देखा। या। ए भाई, मार देखा। सीरत ले मारे गा। ओहो, सही बात हे। तहू मन देख लो दीदी हो। ले का जात हे, मार परे सही। लोर परे हे, हैं? ए मौसी, तुँहर घर भैंसा गोबर हे का वो? जा दतका के लाबे। का करबे? ठेकली में कुन कुन करके चुराहूं अउ घी गोंदली पुतकी बना के ना दीदी के पीठ ला सेकहूं, धन मार जी रटा के। अहो, अरे आजकल भैंसा गोबर मिलना मुश्किल हो गे, सरकार 2 रुपया किलो में लेवत हे। वो लेवत हे। अउ दू गोड़िया गोबर ल कहिबे तरिया पार में पटपट ले पड़े हे। उही ल लान के जमा देना। हे, सूखा बन जाही। ए कहीं ल जानथस, ए दे कहीं ल नइ जाने। का जानहूं भाटो? तब? मैं आवत हंव जी। ते कहाँ जात हस? मैं रायपुर जात हंव। अब वो ए झंगलू के बहिनी। अई काय हो? वो 7000 रुपया दे हों, तेला दे तो ए टूरा ये नहीं। अई ले काला गोठिया भौजी, आ। अभी 7000 पैसा ल हमर भाई ल दे परे। हाँ, कहीं न कहीं बहाना ल बनाहूं। अब, अब, अब। लाना खोद रखा। आई। 7000 पैसा कइसे हो? तो नहीं। तो ये मोर बात ला सुनहू। खाली, खाली मोर बात सुनहू, मोर बात। घर ला देखे छोड़ दे। ए, करत। चाय बनाए ल केहेंव नी। उही हाथ की तो मार गरम गरम पराठा सेक देथों। तुमन धरू पैसा कदे कर मड़ा परे। भैया मन धरू का जी। नहीं है वो, मिला इज्जत बचा लो मोर दादा हो। हैं? पैसा कदे कर राख परे, सुरता नहीं आवत हे कि तू? सुरता नहीं आत हे? हाँ। सही में? तब? बिल्कुल नहीं जानस वो। नहीं मिला तो कपड़ा लत्ता मिलही, खर्च के पैसा कहाँ चल दिही, घर के वाह रे पैसा। मोर पार्वती अनसुईया। देखत हो दाई हो, तिरिया चरित्र ला, कतका सुंदर माई लोगन मन तीर दिमाग रहिथे। मोला कहत होही, अरे भैंसा कोठा में 1 घंटा ले बैठ के देखत रहेंव, मैं ये टूरा के तलाशी लुहूं। या। अरे, ओए। मैं हाँ पता लगा के देखथों। या, अरे अभी ज्वार 7000 ला देख तरिया डहर गे हों, हाँ। फेर कोने भसका दिस। वो टूरा रहिस तेन टूरा ल मार के निकालों। अब कोन ला मारों रे? वाह, ये गलत काम करे भाटो। हैं? अउ लइका जात गलती करथे, मारे के देख, मारे नहीं लागे। तोर थैली ल पाकिट या। टमड़ के देखथों मैं, हाँ। मोला हाँ, हाँ। टमड़त हे, मोर तलाशी लेवत हे। हे? 18 गांव सरपंच चोट्टा कामे हे? जोर से बोल ना, भांची नहीं सुनाय। अच्छा। ये देखा। रा, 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 रा। तो हम वाला बेईमानी सा है वो। हाँ, चोर ह चोरी करथे, साक्षी जरूरी थे। अब तुहू मन एक मिझरत नहीं होहू। बंदूक धरे हे भैया। मोला लगथे तुमन जानत हो, तुहू मन संगवारी तइसे लागथे। उभुक चुभुक खवाहूं करो बड़ा सबेरे। बता दी, कनवी का करके। अब का हे, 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 कथा। ए, हमला चोट्टा कहा हे। हे! अरे, हरामखोर, तोर ईमानदारी कमाई बेईमानी करे। ओए झगड़ू! ओए। तोर ईमानदारी कमाई बेईमानी करे। बता देव का दीदी हो। पहिली मोर घर में 7000, 10,000 चोरी होइस, हाँ। अभी 7000 कोन लगिस रे? झंगलू राम। तैं चोरी करेस। हो दीदी। सजा कोन पाइस रे? भांचा सीरी। भांचा सीरी। वाह रे मोर सीरी लगइया, ओमे वाह सीरी लगाथे, जेकर घर के मोर निकाला कर देस। रे। चल आगे भाटो। हैं? कहाँ चल रहा है रे? कहाँ चल रहा है रे? कहाँ चल रहा है रे? दादा, ए दाई, हैं? चल आगे वो दीदी हो। कहाँ देखेस? ए दाई। अभी कहाँ देखेस? मैं बचा लो दाई दीदी हो। हरामखोर। हैं? तैं लेके घरों घर बइला बांधा, भैंसा बांधा, ए दाई। मोर घर के मासी करत रे। ए दादा। हैं? कहाँ भागबे रे? कहाँ भागबे? मोर जमानत ले ले दादा। कोन हा? मोर जमानत ली? ली ले वो। एमन जमानत ली, जमानत लेबे दादा? ले ले मोर दादा। हैं? तुमन एला मारो छोड़ो दीदी। झन मार। अउ मारो। मारो छोड़ो भांचा। ए दाई। मारना है। कांच का हो लइका मन दादा। ए दाई। चुप कम, ए दाई। चुप कम में कहा दे रही है ला। ए दाई। ए दादा। चल ओढ़ा। अरे। हैं? कस रे डेढ़ गोट के। हैं? अब कइसे लगिस? पानी। आज दुनिया दुनिया दर दर के ठोकर खात होही, पानी। लोग भीख मांगत होही। पानी। इही बरोबर ते करा बइठे हस रे पपनी चंडालिन हे तारेन। पानी। आज ते अपन पति सुहाग के कसम खा गेस। अरे धिक्कार हे तोर जइसे नारी। दीदी मारत हे। मर जा रे। उठ एकल, उठ, उठ, उठ। मारहूँ तमाचा, पलट जबे, अभी बता दे तो। उठ एकल, उठ, उठ। मोर दीदी छोड़ा ले वो। कस रे पपनेन, आज तोला बारंबार समझा के गेंव। अरे दीवाल के घलो कान होथे। आज मोर घर ला स्वर्ग बना देबे, नरक बना देस रे दोखही। मोला मत मारो तुलसी के बाबू। हाँ, तुलसी के बाबू। का जगह रखे तुलसी बाबू, तुलसी बाबू बोलत हस पपनी। हत्यारिन चंडालिन, का कहि के तोला समझा के गे रहेंव? दीदी बचा ले। का करके आत खेत रे पपनी? तोर जइसे नारी चुरा भर पानी में डूब के मर जातेस। अरे जा रे पपनी, घाट घटोना में सात ठन तोला साक्षी मान के आज पांच ठन चूड़ी पहिना के मांग के सेंदूर भर के तोला ए घर में लाओं। उही मांग के सेंदूर बांहा भर चूड़ी ला घाट घटोना में जाके उतार के वो नाक नहीं बचा के बाबू। ही दीदी। मर जा रितेश, चले जा। अरे हरामखोर। रख ले भांटो। एला धर, एला धर रे। उठ दीदी। एला धर। कोना में रख ले लता के बाबू। तोला रखूं पपनी। उठ दीदी। तोला रखूं। अरे तोर जइसे पपनी ला मोर जइसे। आज मैं अतेक गलती करे के तोर जइसे नारी के मैं विश्वास करे। ए दीदी। उठ, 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 एकल ले, उठ। दीदी हो दीदी। उठ। अउ जइसे आज वइसे तैं जाके मर जा रितेश। उठ मोर बहिनी। चले जा। उठ दीदी। चले जा। हे राम। दीदी, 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 दीदी करथस रे, कर रे। हैं? ओकर ले मोर सकल लेते परमात्मा। चले जा, कर ले रे। हे भगवान। ए कर ले, तुंहर थोथना टारे कर ले। जाहू कि नइ जाहू रे? चल दीदी, आव। तुमन मोर घर ले, घर ले मेरो ठिल उतारहू कि नइ उतरो रे? हैं? पपनीन चंडालिन हत्यारिन, आज मोर घर ला बिगाड़ देस। आज मोर छोटे से भाई आज मोला किहिस कि भइया, एक दिन उही पुत्र के खातिर ते रोबे किहिस। आज मोला तड़फेल करगे संगवारी हो। अरे पुत्र के प्रेम का होथे, पुत्र के मया का होथे। अरे जाओं ते जाओं कहाँ, अरे ढूंढों ते ढूंढों कहाँ। नहीं, चल मोर छोटे भाई विष्णु के इहाँ जाके पता लगा के देख लेथों। भाई विष्णु, ए भाई विष्णु, भाई विष्णु। कोन बड़े भइया? पाँव परत हँव गा। अरे मोर पाँव परथस भइया, आज मैं तोर विश्वास नइ करेंव भइया। भइया तैं बड़े भाई हस, छोटे के धर्म होथे कि बड़े के पैर पड़ना। मैं बहुत बड़े अइसे का आपत्ति आगे ते मोर करा आहस भइया? भइया, आज मैं ते के तुलसी बेटा के बिना आज मोला अंधियार लगत हे भइया। भाई, आज मोर तुलसी बेटा ला मार के बहुत बड़े मैं गलती करेंव भइया। मैं तो तोला बार बार बरजेंव भइया, तुलसी बेटा अइसे कर्म नइ कर सके, लेकिन मोर ऊपर विश्वास नइ करिस, बल्कि तैं तो महूँ ला धिक्कार दे चले दे कहिके। हाँ भइया। आज ये अंगना में आहस, मैं तोला का दे सकथों भइया? बड़े भाई तोर सामने खड़े भाई विष्णु, तोला जी भर के मार के अपन दिल ला पूरा कर ले भाई। नहीं भइया, नहीं। लेकिन तैं अइसे पाप के बोझा मोला ओ मत डाल भइया कि मैं ह एक पाप के बोझा म गल जाऊं। अरे कोई कर मोर तुलसी बेटा देखे होबे ते एक बार मोर कोरा में ला के डाल दे भाई। तैं आज तुलसी बेटा के याद करत हस भइया। हाँ भइया। उही ला तो मैं तोला बोले हँव, बिना बिचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़ो आपनो तो जग में होत हँसाए। ए बात ला नइ समझ सकेस, नारी के चरित्र ला नइ समझ सकेस भइया। हाँ भइया। आज तैं तुलसी बेटा के याद करथस, जेन तुलसी बेटा ला मैं तो अपन घर से खाली हाथ बिदा ला दे दे रहेंव भइया, जो तीनों वचन ला पालन करके मोर घर के अंगना में विराजे हे भइया। चल बेटा तुलसी, ए तुलसी। हाँ काका। ए तोर बाबूजी आहे बेटा। बाबूजी आहे? हाँ। ए बाबूजी। तुलसी। तुलसी। वाह बेटा, बेटा होना तो आज तोर जइसे बेटा तुलसी। आज ये हाथ से प्यार दुलार देंव रे मोर हीरा बेटा। आज ये हाथ से तोला मार के बेघर कर देंव। हो सके बाबूजी से कोई गलती होही, माफी दे दे मेरी। नहीं बाबूजी, नहीं। बाबूजी, कोन बोलथे कि आप मन गलती करे हो बाबूजी? बाबूजी, अगर ये गलती अगर नहीं करते ना बाबूजी, आज मैं देख पात हों, आज मैं आप ला नहीं देख पातेंव बाबूजी। अरे ये दुनिया ला नहीं देख पातेंव बाबूजी। वाह मोर हीरा बेटा। हाँ बाबूजी, आज मोर ये दोनों नयन वापस आइस ना बाबूजी। हाँ बेटा। तो बिचारी पूजा के सेती वापस आइस। आज पूजा श्रद्धा भक्ति नहीं करतेंव तुलसी महारानी के, ते आज मैं नहीं देख सकतेंव बाबूजी। बाबूजी, हाँ बेटा। आप मन बोलत हो ना कि मोर से गलती होगे। नहीं बाबूजी, नहीं। कोन बोलथे माँ बाप कभी जिंदगी में कभी गलती नहीं करे बाबूजी। वाह बेटा तुलसी। ये दुनिया में विश्व के चारों धाम ला घूम ले बाबूजी, लेकिन माँ बाप से बढ़ के दुनिया में कोई नहीं है बाबूजी। अरे मोर हीरा बेटा। हाँ बाबूजी। बेटा। बेटी पूजा। हाँ बाबूजी। ए तुलसी के बाबूजी हरे बेटी। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रहा बेटी। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रहा बेटी। तैं कहाँ चले गेस बेटी? आज देख ना, घर में बिखर होगे बेटी। आज मैं तुमन ला लेगे खातिर मैं अतका दूर खोजत आए हँव बेटी। भाई विष्णु। हाँ भैया। चल भाई, मोर आंगन में चलो। ये एक सगनी बरोबर पासा डुला के मोर घर ला एकर मामा बिगाड़ दिस भैया। वाह भैया। चल बाबूजी। सगुनी बन के घर में पासा ले ढुला के घर ला बर्बाद कर दिस बिकट हस भैया। आज उही सगुनी ह पासा ले ढुलाइस तो 18 दिन के महाभारत के रचना होइस। आज उही सगुनी बन के तोर घर में रचना ला नहीं रचतिस तो ये तोर तुलसी के बेटा के नैन कभी वापस नहीं आतिस भैया। भाई। चल भैया। बाबूजी, हमर घर। आज हमर घर सूना सूना काबर दिखत बाबूजी? काबर सूना लगही बेटा? हाँ। अरे जे कलखनी ला आज घर से बेघर करके आज बाहर निकाल देंव बेटा। माँ ला बाहर निकाल देस? हाँ बेटा। माँ बाहर में हे। ए माँ, ए माँ, चल माँ, घर डहन चल माँ। ममा, चल। ए, ते मोर भांचा हे। चल तो कुकुर पूछी ल धरबे। हाँ, तो मोर भांचा दूसरा नहीं हे ना। एंड बेंड मोटर स्टैंड अउ पाछू लेके चिरहा पेंट रहा हे। ले चल दादा, अब भांटो मारही ता। नहीं मारे। तोर ताकत में जात हों दादा। ए ले धर। मोला माफी कर दो तुलसी। मैं तोला का माफी देहूं, ते फेर आगे तो। वाह वो भाई, असल के नकल होथे, नकल के असल होथे। अरे अइसन चरित्र तो हर गांव परिवार में मिलथे। एक दूसरा सौत के बेटा कहलाथे। आज मोर दीदी मन तोर नकल ल देखत हे, काली अपन घर में तोर काम ल देख के उमन ह शुरू कर दिही, उकर ह असल हो जाही अउ तोर ह नकल हो जाही। ये बहिनी मन के सामने में, समाज के बीच में एक गंगा में जाके ते लहरा ले ले वो, ओमन तोला माफी दे सकथे। देखो दाई दीदी बहिनी हो, मैं जो देखा हूँ वो एक छोटे से नकल रहिसे। मोर नकल अपन जिंदगी में झन उतारहू, नहीं ते मोर हाल देखत हो ना, ओकर से ज्यादा बदतर तुहर हाल हो जाही। मैं तुहर से हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। और तेरा क्या होगा रे कालिया? मेरे को घर छोड़ दो, मैं गुंडरदेही चला जाऊंगा। क्यों? तोला छोड़ दिया जाए, गुंडरदेही चला जाएगा? हाँ। वाह रे। बस बैठ के। अरे तोरे जइसे जइसे कतको झन अपन दीदी भांटो घर अइसने जाके मोर भैया मन देखत हे। भैया मन देखत हे। अउ चुपे चुप अपन बहिनी ल पइसा मांग के बर्बाद करही, तब का होही? हैं? हाँ जी। अउ मार कहत हो भैया। हो जी। तुमन दया नहीं लागे? ए बाबू रे, ओए। ए समाज के बीच में तहूँ जाके लहरा ले ले। हाँ। ए समाज से बढ़ के कोई नहीं हे रे। नहीं हे भांटो। ई गंगा गोदावरी काशी त्रिवेणी। लहरा ले ले, ये भांटो। समाज हे बाबू रे। हाँ भांटो। कोई मन तोला माफी दे सकथे। दाई हो, मोर भैया हो, मैं गलती करे हों तेकर सेती तुमन मोर माफी मांगो अउ सबेरे कटोरा कटोरा बासी दूहू मोला। बासी देबो। वाह रे, गलती करिस हे तेकर सेती ये दीदी मन तोला अउ माफी मांगही, अउ उपरहा में एक कटोरा तोला अउ बासी दिही। वाह रे बासी, ते माफी मांगबे त नहीं मांगत रे? मांगहूं भांटो। जल्दी मांग। भैया हो, मोर दीदी हो, तुमन ला पैसा कौड़ी जरूरत पड़ही मोर भैया हो, सुनता सलाह से मांग के लिहू दीदी भांटो रही तो मोर भाई, अउ मोर से बुता झन करो सुन्ना घर में ददा हो। ये हमर गांव भलाई, हमर देश भलाई मोर ददा हो। बोल शंकर भगवान की जय। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। अंगार मोतिन दाई की जय। भाई विष्णु। हाँ भैया। आज मोर तुलसी बेटा के नैन के वापस के देने वाले ये कोन हे भाई? सामने पूजा नाम के लड़की खड़े हे भैया। पूजा, आज मोर बेटा के नैन ला वापस लाए में तोर बहुत बड़े हाथ हे, जेला लाखों रुपया ला बर्बाद करे हों बेटी। तै जी भर के मांग ले, जो मांगना हे तै खोल के समाज के बीच में तै मांग ले बेटी। धन दोगानी रुपया पैसा तोला दे बर तैयार हों बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ बेटा। मोला रुपया पैसा सोना चांदी से मोला नहीं चाहिए बाबूजी। हाँ बेटी। अगर ऐसे कोई चीज मांगहूं तो मोला देबे तो नहीं? हाँ बेटी, मैं दे दूँ। सुनत हस बाबूजी? हाँ। आज मैं 16 गुरुवार के तुलसी मैया के उपास रहत रहेंव। अच्छा। तो वही फल के रूप में तुलसी के नैन ह वापिस मिले हे। हाँ। अगर देना चाहत हस, तो मोला वही तुलसी के हाथ ल मोर हाथ में दे दे। पूजा, अरे बेटी पूजा, वाह पूजा। के रहस्य के बीच में लाके, भाई विष्णु। हाँ भैया। आज मोर तुलसी बेटा ला बेटी पूजा अपन जीवन साथी के लिए जेला नैन ला वापस लाने वाला वो ले लीस भाई। ये तो जीवन के रहस्य भैया कि तुलसी के बिना तो पूजा अधूरा है और पूजा के बिना ये तुलसी अधूरा है सही बात है भाई। भाई। हाँ भैया। आज कौन से दिन है भाई? आज रक्षाबंधन के दिन है भैया। आज हमर लते बेटी अपन भाई तुलसी के हाथ में कलाई ला बांध के अपन जीवन ला अर्पण करके ये धन्य हो जी भैया। ठीक है। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। देखो निभाना, निभाना। भैया मेरे राखी के बंधन को ना भुलाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। बेटा, ये ले पूजा ला, बेटी लता ला अपन शोक के रूप में दान कर दे बेटा। भाई विष्णु। हाँ भैया। आज वाजिब में घर कतेक सुंदर, स्वर्ग के सुंदर लगे जी। भैया, जतका घर में परिवार रथे वो स्वर्ग हे से सुंदर कहलाथे भैया। आज एमे जेमे पूजा के हाथ हे भैया। आज पूजा जेन आज हमर घर ला, बिछरे घर ला आज सामने में ला के बेटी पूजा, आज तोरे अड़ही सास ला अपन ये धर्म के साथ ये घर ला, परिवार ला चला देबे बेटी। हाँ बाबूजी। ठीक है बेटी, चलो भाई। सुमति में सबो के बनथे और विपत में बिगाड़थे। जाते का बिगाड़ो बनथे, बनत ला बिगाड़थे गा। जाते का बिगाड़ो बनथे। सुमति में सबो अरे, सारा चल। तो घर अइसने जाके मोर भैया मन देखत हे। भैया मन देखत हे, अउ चुपे चुप अपन बहिनी ल पइसा मांग के बर्बाद करही, सब का होही? हैं? हाँ जी। अउ मार कहा तो भैया। हो जी। तुमन दया नहीं लागे? ए बाबू रे, ओए। ए समाज के बीच में तहूँ जाके लहरा ले ले। हाँ। ए समाज से बढ़ के कोई नहीं है रे। नहीं है, बड़ भाटो। ई गंगा गोदावरी काशी त्रिवेणी। लहरा ले ले, ये भाटो। समाज है बाबू रे। हाँ, भाटो। कोई मन तोला माफी दे सकथे। दाई हो, मोर भैया हो, मैं गलती करे हों तेकर सेती तुमन मोर माफी मांगो अउ सबेरे कटोरा कटोरा बासी दूहूं मोला। बासी देबो। वाह रे, गलती करिस हे तेकर सेती ये दीदी मन तोला अउ माफी मांगही, अउ उपरहा में एक कटोरा तोला अउ बासी दिही। वाह रे बासी, ये माफी मांगबे त नहीं मांगत रे। मांगो भाटो। जल्दी मांग। भैया हो, मोर दीदी हो, तुमन ला पैसा कौड़ी जरूरत पड़ही मोर भैया हो, सुनता सलाह से मांग के लिहू दीदी भांटो रही तब रे भाई। अमर से बुता झन करू सुनना घर में ददा हो। ई हमर गांव भलाई, हमर देश भलाई, हमर ददा हो। बोल शंकर भगवान की जय। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। अंगार मोती दाई की जय। भाई विष्णु। हाँ भैया। आज मोर तुलसी बेटा के नैन के वापस के देने वाले ये कोन हे भाई? सामने पूजा नाम के लड़की खड़े हे भैया। पूजा, आज मोर बेटा के नैन ला वापस लाए में तोर बहुत बड़े हाथ हे, जेला लाखों रुपया ला बर्बाद करो बेटी। तै जी भर के मांग ले, जो मांगना हे तै खोल के समाज के बीच में तै मांग ले बेटी। धन दोगानी रुपया पैसा तोला दे बर तैयार हों बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ बेटा। मोला रुपया पैसा सोना चांदी से मोला नहीं चाहिए बाबूजी। हाँ बेटी। अगर ऐसे कोई चीज मांगू तो मोला देबे तो नहीं? हाँ बेटी, मैं दे दूँ। सुनत हस बाबूजी? हाँ। आज मैं 16 गुरुवार के तुलसी मैया के उपास रहत रहे हूँ। अच्छा। तो वही फल के रूप में तुलसी के नैन ह वापिस मिले हे। हाँ। अगर देना चाहत हस, तो मोला वही तुलसी के हाथ ल मोर हाथ में दे दे। पूजा, अरे बेटी पूजा, वाह पूजा। के रहस्य के बीच में लाके, भाई विष्णु। हाँ भैया। आज मोर तुलसी बेटा ला बेटी पूजा अपन जीवन साथी के लिए जेला नैन ला वापस लाने वाला वो ले लीस भाई। ये तो जीवन के रहस्य भैया कि तुलसी के बिना तो पूजा अधूरा है और पूजा के बिना ये तुलसी अधूरा है भैया। भाई। भाई। हाँ भैया। आज कौन से दिन हे भाई? आज रक्षाबंधन के दिन हे भैया। आज हमर लते बेटी अपन भाई तुलसी के हाथ म कलाई ल बांध के अपन जीवन ल अर्पण करके ए धन्य हो जी भैया। ठीक हे। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना। देखो ये निभाना, निभाना। भैया मेरे, राखी के बंधन को ना भुलाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना। बेटा, ये देख, पूजा ला, बेटी लता ला अपन शोक के रूप में दान कर दे बेटा। भाई विष्णु। हाँ भैया। आज वाजिब में घर कतेक सुंदर, स्वर्ग के सुंदर लगे जी। भैया, जतका घर में परिवार रथे, वो स्वर्ग हे से सुंदर कहलाथे भैया। आज एमे जेमे पूजा के हाथ हे भैया। आज पूजा, जेन आज हमर घर ला, बिछड़े घर ला, आज सामने में ला के बेटी पूजा, आज तोरे अड़ही सास ला अपन ये धर्म के साथ ये घर ला, परिवार ला चला देबे बेटी। हाँ बाबूजी। ठीक हे बेटी, चलो भाई। सुमत में सबो के बंधे और विपत में बिगाड़े। जात का बिगाड़ समझे, परत का बिगाड़ेगा। जात का बिगाड़ समझे। सुमत में सबो अरे, सारा चल। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।